महाभारत की रागणी और उस समय की रागणी की, जिस समय राजा कंवल नैन की गऊओं को कौरवों ने सीमा पर घेर लिया, तो अर्जुन गऊ छुटाने के लिए रंडला के रूप में उत्तर कुमार के साथ में सारथी बन करके जाता है। लेकिन 12 साल की उम्र थी उत्तर कुमार की। इतने सारे महारथियों को खड़े हुए सामने देखा, रथ से उतर करके भाग लिया। अर्जुन ने उत्तर को पकड़ा और कहा, "इन योद्धाओं से क्यों भयभीत हो रहे हो?" तो उत्तर कहने लगा कि मुझसे युद्ध नहीं हो पाएगा इतने योद्धाओं से। अच्छा, तो आज इन योद्धाओं से तुझे युद्ध करके मैं दिखाऊंगा। एक काम कर, इस शमी के वृक्ष के ऊपर मेरे धनुष और बाण टंगे हुए हैं, मेरे अस्त्र शस्त्रों को ला करके मुझे दे दे, मैं आज इनसे मुकाबला करके तुझे दिखाऊंगा। उत्तर कुमार ने वो उसके धनुष और बाण ला करके अर्जुन के उसे सौंप दिए। पृथ्वी में बाण मारा, गंगा जल निकल आया, स्नान किया और क्षत्रापण का जोश अर्जुन की रगों में फिर पैदा हो जाता है। और याद करता अपने 13 साल पहले बीते हुए उस वक्त को। सबसे पहले गुरु द्रोण और पितामह भीष्म के लिए एक संदेश उनके चरणों में बाण चला करके छोड़ता है। जब उनके चरणों में बाण जाकर के पहुंचता है, तो उस बाण के माध्यम से कवि ने व्याख्यान किया है कि किस तरह का संदेश अर्जुन के माध्यम से उस तीर के द्वारा पहुंचा। सुनेंगे गुरु जी के द्वारा। हाँ। ये सुन ले।